Hallelujah, hallelujah, hallelujah. Bible कहेला, यदि राउरे मार्क के लिखे सुसमाचार खोला और मोर प्रिय भाई बहन, और कुछ जगह में देखे पर 5 अध्याय के आदि हमरे में पढ़ा तो यहाँ एक स्टोरी लिखल जाए। मोर प्रिय भाई बहन, एक व्यक्ति आला यीशु क्रिस्त के नाम सामने। हालेलुया। बाइबल कहा, जब यीशु फिर नाव से पार गया तो एक बड़ी भीड़ यीशु का पीछे इकट्ठा हो गई और झील के किनारे की था कि और याईर नामक आराधनालय के सरदारों में से, हालेलुया, एक आया और उससे देखकर उससे पांव पर गिरा और ये कहकर उससे बहुत विनती की, मेरी बेटी बेटी मरने पर है, तू आकर उस पर हाथ रख और वो चंगी होकर जीवित रहे। आज इस व्यक्ति का प्रार्थना करा थे, हे प्रभु, मोर बेटी के चंगा कर देने कहा थे। देखा, ध्यान करा, मार्क के सुसमाचार 5 अध्याय कर 21 पद। हाँ, का कहा थे उस व्यक्ति, एक नामक आराधनालय के सरदार, का कहा थे? पढ़ा, हाँ। याईर नामक आराधनालय के सरदारों में से एक आया। एक आया यीशु के पास। और उसे देखकर उसके पाँवों पर गिरा। उसके पांव पर गिर पड़ा। किसके पांव पर गिर पड़ा? प्रभु यीशु। किसके पांव पर गिर पड़ा? और बड़े देखा। हालेलुया। किसके पांव पर गिर पड़ा? जोर से। हालेलुया। प्रभु यीशु क्रिस्त के पांव पर गिर पड़ा। तो यहाँ आहा कि न खा, डाउट में आ गई, यीशु की तो शैतान, इसी टाइप की बात होती है। हालेलुया। तो बाइबल कहेला, परमेश्वर के वचन कहे, उस याईर नामक व्यक्ति जो आराधनालय के सरदार है, यीशु का चरणों पर गिर पड़ा। हाँ, आगे। और यह कहकर उससे बहुत विनती की। और ये कहकर वो बहुत विनती की। मेरी छोटी बेटी मरने पर है। मेरी छोटी बेटी मरने पर है। तू आकर उस पर हाथ रख। और तू आकर उस पर हाथ रख दे। कि वह चंगी होकर कि वो जीवित चंगी रहे। हो जाए और जीवित रहे। प्रभु ये नहीं कहा लगे, परमेश्वर, मोके दे आशीष दे, मोर बेटी के ठीक कर दे, हे परमेश्वर, मोरे वाला है परमेश्वर प्रभु, हालेलुया, धन्यवाद प्रभु, आमीन, कहीं के अपना घर नहीं चला, बल्कि का कहा थी इस व्यक्ति? हे परमेश्वर, ते मोर घर चल, हालेलुया, मोर बेटी के ऊपर हाथ रख, परमेश्वर मोरे वाला है। हालेलुया। आई हमरे क्यों आही? हे परमेश्वर, वो कैसे ना है, ओ परमेश्वर, ये दर्द है, हे परमेश्वर, बीमारी है, हे परमेश्वर, तकलीफ है। बस इस प्रकार प्रार्थना करके वापस चल गई गेला। अगले हफ्ता आई करके फिर यहाँ बैठ गई और विनती प्रार्थना कर दिले गेला और इसी तरह हम रेगुलरली चला थे। हालेलुया। यहाँ तो संतोष लगा थे, यहाँ तो आनंद लगा थे, यहाँ तो खुशी लगा थे, क्योंकि प्रभु के महिमा से भरल है और यहाँ से जान कर बातें जो करते हो। लेकिन इस आराधनालय के सरदार कहेला, मसीह प्रभु, तुम मेरे घर चल, मेरी बेटी मरने पर है और उसको चंगा हो जाए। वो मरने मारने पर है, सीरियस अवस्था में है, पूरी तरह से सीरियस कंडीशन में है। परमेश्वर, चलो और मेरी बेटी के ऊपर हाथ रख ताकि वो चंगा हो जाए और जिंदा रहे। Hallelujah, hallelujah, hallelujah. मेरे भाई बहन, बाइबल का 35 पद में तो यहाँ यीशु क्रिस्त के इस बात के कहते सा उकर गांव से आदमी आवे ना, कहे ना, गुरु जी के दुख ना दे, तकलीफ ना दे। हालेलुया। क्योंकि तेरी बेटी ऑलरेडी मर चुकी है, उनका अंदर जीवन रखे। तब यीशु मसीह उस मन के बात के अनसुनी करेगा और कहे उस व्यक्ति के निवेदन, उस व्यक्ति के स्वीकार, उस व्यक्ति के रिक्वेस्ट के और स्वीकार करेला और इस व्यक्ति यीशु मसीह के उस यीशु मसीह उस व्यक्ति के पीछे पीछे जाए कर घर। हालेलुया। और बाइबल कहेला, यीशु मसीह देखे कि लड़की मरी हुई पड़ी है। हालेलुया। और आदमी गांव के खाना करवा है। यीशु ख्रिस्त उस लेडीज, उस लड़की के हाथ धरे इस प्रकार और बेटी उठ कहे। हालेलुया। जी उठी है और जिंदा हुई है। हालेलुया। और जिंदा हुई करके परमेश्वर की महिमा करे लगे, परमेश्वर की आराधना करे लगे। हालेलुया। और प्रिय भाई बहन, आज यह चाहिए रौरे के लगे, मोर लगे, आज मसीह के अपन घर ले जाओ। हालेलुया। जो हिया जो करा था, वो अपने घर में करा। हालेलुया। परमेश्वर के वक्त देवा, समय देवा, परमेश्वर के एक टाइम देवा के। परमेश्वर में 9 बजे से मैं प्रार्थना करी देखो या तो परमेश्वर 5 बजे बिहान से प्रार्थना करी देखो। बाइबल का राजा दाऊद कहे और भोर की प्रार्थना परमेश्वर के सामने सुनाए है। परमेश्वर 4 बजे प्रार्थना करे बैठो मैं। हालेलुया, हालेलुया। पर प्रिय भाई बहन, आज परमेश्वर से कहा, आज 4 बजे उठाना, भात। चिन्हे के लगे। परमेश्वर के पहले समय देवा आप, 5 मिनट समय देवा, 2 मिनट समय देवा, 15 मिनट समय देवा। परमेश्वर के पवित्र आत्मा तोरे मन के प्रार्थना के बातें के बते और तोरे में प्रार्थना चालू करवा। हालेलुया। हर संध्या प्रार्थना करा, दोपहर में प्रार्थना करा, जब भी वक्त मिला तो तोरे परमेश्वर के प्रार्थना समय देवा। हालेलुया। वो तो सारी प्रार्थना की सुनी, तोरे के आशीष करी। प्रिय भाई बहन, प्रभु के घर लेगे के मीनिंग वो है कि परमेश्वर के घर लेगे के मतलब ये है कि तोरे में प्रार्थना करा था। हालेलुया, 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 हालेलुया। प्रार्थना करे की एकमात्र समाधान है कि तोहर घर के आजादी के। मतलब भाई बहन, मसीह प्रभु के उपस्थिति है तोहर घर के उन्नति के एकमात्र स्रोत है कि हालेलुया। और उकर सिवा और कुछ भी नहीं है, उकर सिवा और कोई जरिया नहीं है, उकर सिवा कोई रास्ता नहीं है। मैं एक प्रचारक है के से कारण से मैं प्रतिदिन हजारों आदमी के घर में जाता हूँ, हजारों आदमी के लिए प्रार्थना करत हो, अनेकों आदमी के लिए प्रार्थना करत हो, इस संसार से सताए हुए मनुष्य के लिए प्रार्थना करत हो। मैं प्रिय भाई बहन, वैद्य मन से ना, डॉक्टर मन से ना, हजार हजार रुपया और मन गवा के बावजूद भी मन के बीमारी ठीक नहीं हुआ कर और परिस्थितियों के मैं अपनी आंखों से देखा था। इन तमाम सारी बातों के देखा तो मसीह के बाद आप प्रभु के पास से अवल के बाद उमन के जीवन में आशीष मिला थे। हालेलुया, हालेलुया। इस बातों को मैं देखा तो कि और कहा तो कि प्रभु के सिवा और कोई जगह नहीं समाधान। हालेलुया, हालेलुया। अई मसीह के अपन घर लेकर प्रभु के समय दो। प्रिय, तोहरे कहा इससे प्रभु और परिवार तो कोई नहीं बैठे हुए, बिनती में कोई नहीं बैठा था, हिले मैं भी नहीं करा। आई तोहर परिवार के सुधार करे कहे तो, तोहर बेटा बेटी के सीधा रास्ते में लेके कहे तो, तोहर माता पिता के उद्धार के रास्ता देखा कहे तो, तोहर अपनी परिवार के सुख शांति से बदले कहे तो, मोर प्रिय भाई बहन, ऐसे प्रार्थना चालू। हालेलुया। प्रार्थना करे के लिए किताब जरूरत नहीं। प्रभु से बताओ तोहर पेट में दर्द है, परमेश्वर के बताओ तोहर छाती में दर्द है, परमेश्वर के बताओ तोहर घर के हालत के, प्रभु यीशु क्रिस्त के बताओ तोहर परिवार के परिस्थिति के। हालेलुया। घुटना टेक के प्रार्थना कर परमेश्वर से, प्रभु, मुझे दया कर, मोर बेटा बेटी इस तरह है, मोर परिवार इस तरह है, मोर हस्बैंड इस तरह है, मोय इस तरह हो, मोर परिस्थिति ऐसे न है, मोर काम धाम इस तरह है, मोर कांजी इस तरह है, मोर बिजनेस इस तरह है, मोर यातायात इस तरह है, मोर बाहर भीतरे आवे इस तरह है। इन तमाम सारी चीजों के प्रभु से भक्त चला। परमेश्वर के पवित्र आत्मा तो के शिक्षा दे कि का प्रार्थना करेगा है, किस तरह प्रार्थना करेगा है, कौन चीज के प्रभु के बताए का है और किस तरह कैसे आशीष हासिल करेगा है। उन तमाम सारी चीजें पवित्र आत्मा तोरे के बातें करे। मत प्रिय भाई बहन, आई सोचा कि तो तोर बेटा बेटी तोर प्रार्थना के देख करके हेड करवाए या तो के थट्टा मजाक करे परे ना कहीं करवाए। 3 दिन करवाए, चौथा दिन, पांचवा दिन तोर बेटा बेटी तोर पीछे बैठा है और करियो देखे परवा। हालेलुया। तोर बेटा बेटी टीवी बंद कर करके तोर पीछे बैठे प्रार्थना करे लगे, उस बातों के देखे परवा। तोर हस्बैंड आज नाश्ता पानी पी कर भी आज गोड़ हाथ धुआई करके तोर पीछे बैठ करके यीशु के नाम से प्रार्थना करते देखे परवा। और कुछ दिनों में तोर हस्बैंड के नाश्ता पानी उतर गया और एक मनुष्य परमेश्वर के भक्त बन गया, यीशु के पीछे चला तो उस मनुष्य तेरे देखे परवा। हालेलुया। प्रार्थना की शक्ति है। मेरे भाई बहन, तर परिस्थिति धीरे धीरे और परिवर्तन होते हुए तोरे देखे परवा। ये सच्चाई बात है कि सत्य है कि हालेलुया। आज यह प्रभु के ना छोड़ के जावा, अपन घर ले जावा। हालेलुया। आज मसीह के चर्च में ना छोड़ा, आज अपन घर ले जावा। हालेलुया। प्रभु से कहा है, परमेश्वर, तुम घर चला, मोर परिवार के संग जीवन गुजरा। हालेलुया, हालेलुया। प्रभु के अपने घर में ले जावा, घर में प्रार्थना करा प्रभु से, बाइबल वचन सुना, बाइबल वचन पढ़ा परमेश्वर के सामने। हालेलुया। और ये एक दिन नहीं, 2 दिन नहीं, 3 दिन नहीं। ये ना सोचा कि तोहर पेट के दर्द आई, 3 दिन प्रार्थना करबो छूट जाए, 9 दिन नौबीना करबो छूट जाए। मोर प्रिय भाई बहन, नहीं, ये परीक्षा परमेश्वर के सामने ना रखा। हालेलुया। प्रार्थना, निरंतर प्रार्थना करा, निरंतर रेगुलर प्रार्थना करा, रेगुलर प्रार्थना। परमेश्वर से परीक्षा न करा, हे परमेश्वर, मैं तो बहुत विश्वास करत हो, 7 दिन तक मैं विनती करत हो और मोर आदमी जो पिया थे वो पिया छोड़ दे। 7 दिन होले भी नहीं छोड़ी वो। हालेलुया। परीक्षा न कर परमेश्वर से पर तोरी मन निरंतर प्रार्थना करा। परमेश्वर से कहा है, प्रभु, मोर हस्बैंड के नाशा उतराओ। हे परमेश्वर, एक महीना, 2 महीना, 2 साल, 5 साल, लेकिन आज नहीं तो कई तोर हस्बैंड के स्वामी के नाशा उतरे। हालेलुया। लेकिन परमेश्वर तो के 5 साल देख ली थी, इतना न डरावा। हालेलुया। परमेश्वर तो दिखाते हर एक चीज, हर बातों के दिखाते तो हर परिस्थिति के दिखाते। बस तो शुरू करा। आज मैं तो लेकिन आशीर्वाद कर देता हूँ, आज तो लेकिन प्रार्थना कर देता हूँ, इससे कंप्लीट नहीं हो जाएगा। पर प्रिय भाई बहन, परमेश्वर चाहे तो घर, परमेश्वर कह, देख, मैं घर से बाहर आओ खटखटाता हूँ। हालेलुया। यदि तुम मेरा आवाज सुनबे तो मैं तो अंदर प्रवेश करवा, तो साथ में वास कर। आज तोर गोड़ के दर्द नहीं जाते, यहाँ तो ठीक लगाते, घर जल के बाद दर्द हुई जाए, क्योंकि जो शैतान तो यहाँ से तो उठ के भागलक शर्म से, लेकिन घर में इंतजार कराते तो। हालेलुया। हालेलुया। जैसे कि तोरे घर पहुंचला, फटाक से लटक गया तोर गोड़ में। आज जो जगह तो तोरे के शांति अनुभव होला, फ्री लगा दे, खुशी लगा थी मैं जब तक बैठा। लेकिन शैतान यहाँ से उठ के गेला और तार घर में बास की वेटिंग करा थे तोहार आवे के। और जिस दिन तोहरे वहां पहुंचला, तोहर अंदर प्रवेश कर जीव के तुई होला। हालेलुया। परमेश्वर कहला, तो ते गरम है ना ठंडा है, तो उसुम है। वहने परमेश्वर कहला कि मैं तो गरम हो या तो ठंडा हो तो उकेल हो तो मुंह से। हालेलुया। ओकर बादे हमरे कहा जा भटक जब इस संसार में, जब परमेश्वर छोड़ दे, परमेश्वर त्याग दे हमरे मन के, परमेश्वर को भुलाई दे हमरे के, तो हमरे कहाँ जीवन गुजरा, किस तरह जीवन हमरे मन व्यवहार करा। हालेलुया। प्रिय भाई बहन, आज तोरे मन कोई मामूली से व्यक्ति नहीं, बल्कि परमेश्वर के बेटा बेटी मन है का परमेश्वर।